मंदिरेर परती आय आपण। मंदिरेर कळस खळमेती दकावच, नजर कळसे पर जावच। कळस करा लागच, करा लागच कळस। मंदिरेर पाया खोदेर टाइमेन पहिलो भाटा जन जमीन गडच। गडे गडे भाटा पर भाटा गडच। ओर बादेम पाया तयार व्हच। पाया तयार करेर बाद भीत बांधेम आवच। भीतेर बाद घुमट बांधेम आवच। घुमटेर बाद कळस लागच। कळस सेर आखीन दकारोच। गडगो जको पहिलो भाटा केरी आखीन दखावच? एरो कोई विचार करच? मार याडियो, भाईयो, भेनो, म तमार मुंडांग स कोनी, सेवा भाया मुंडांग हजारो लाखो लोकुर माई छाती ठोकन आलडा आलडान केरो छू की मार सरीके लोक, रवि भ्या सरीके लोक, सतीश भ्या सरीके लोक, आजी दुसरे लोक, हमार सरीके लोक ए मंदिरेर, समाजेर मंदिर बांधे सारू पाया मायर पहिले भाटायेन गडगे छा। अरे हम गडगे छा, पाया तयार छा, तमनेन गडे सारू म बलारो कोनी। तम गडेन आव के सारू म तमनेन आता अरडारो कोनी। का तो हम गडगे, पाया तयार कर नाके छा। अब मात्र जरसेक जरसेक भीत बांधेर काम चालरोच। ई समाजेर देवळेर भीत बांधेरो काम चालरोच। अन काई हरामखोर लोक ई भीत बांधे कोनी देरी रे भियाव। ई जरा समजन लो। कारण ए भीत बांधेर टाइमेन अब म तमने आलडा आलडान केरो छू की कोई तो जिंदा दिल जीवते गोरमाटीर लोहीरो बेट बेटा, कोई तो आंगे पाचेर कोपरी कोपरा नानक्या नानक्या भाटा चिपोरी वीट बळन, कोई तो ई भीत बांधेर टाइमेन कामेन आय का रे बापू हो, एरे सारू म तमने हाक माररो छू। मन गॅरंटी छ, जेर माई खरोखर गोरमाटीरो जिद्दी लोही छ, जेर माई खरोखर गोरमाटीर याडी बापेर ओरिजिनल लोही छ, ओ पर मन भरोसो छ की तमार माईती कोई न कोई भीत बांधेरे टाइमेन नानक्या नानक्या चिपोरी भाटा वीट बळन आयवाळ छ। भीत बंधायवाळ छ। भीत बंधायवाळ छ। भीत बी बंधायवाळ छ। घुमट बी बंधायवाळ छ। कळस बी लागेवाळ छ। कळस देखेन हम रिया न रिया, पण हमार नात्या पोत्या आयवाळ बेट बेटा 100% कळस देखेवाळ छ। ओरे सारू म तमनेन बलायेन आयो छू। ओरे सारू तम आयो, ई मार तमनेन हात जोडन विनंती छ मार याडियो बाप भाईयो। अन अतरा करन बी तमार लोही न चेतो हेणो, तमार लोही जर न चेतो